सखर जे मशहूर तालीमी इदारे साकी इंस्टीट्यूट पारां शागिर्द ऐं शागिर्दाणियुनि खे जदीद इल्म सां रोशनाई सां नवाज़ण लाइ आला मयारी लेबॉरेटरी, स्टेट ऑफ दी आर्ट ब्यूटी पार्लर ऐं जदीद सिलाई सेंटर जो इफ़्तिताह कयो वियो आहे। तक़रीब में सखर जे मुख़्तलिफ़ शोबनि सां तालुक़ रखंदड़ माण्हुनि वॾे अंग में शिरकत कई। तक़रीब खे ख़िताब कंदे साकी इंस्टीट्यूट जे डायरेक्टर ज़ुबैर महर चयो त 700 खां वधीक शागिर्द ऐं शागिर्दाणियुनि खे एडमिशन ॾिनी वेंदी, जंहिंसां गॾु कंप्यूटर साइंस, सिलाई सेंटर ऐं ॿियूं शयूं सेखारियूं वेंदियूं। इंस्टीट्यूट जी इफ़्तिताही तक़रीब में सोरठ मेंबर जमात सखर जे सदर हाजी अब्दुल अज़ीज़ मेमण, जनरल सेक्रेटरी अब्दुल कादिर, नायब सदर मोहम्मद अकबर ऐं ॿियनि वॾे अंग में शिरकत कई। तक़रीब दौरान आयल महिमाननि खे सेंटर जे मुख़्तलिफ़ शोबनि जो दौरो पिणु करायो वियो। रिपोर्टर कामरान शेख, इबरत न्यूज़, सखर।